से बोल गजानन महाराज की जय। शारदा मैया की जय। तो पावन धरधाम ग्राम सिनोधा में सुंदर भगवत कथा का आयोजन। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना हे दाई ददा। नइ आए ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन होहे का? त ये डहर कइसे नइ निकले का? हाथ ऊपर जोरदार, सब ले जयकारा लगाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही ते नारी मन बर पति देवता हे। अब अतका ल जे समझ गे ते कथा ल समझ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी हा पति ल देवता मान लिस ना, तहन जीवन में कलेश नइ आय। जइसे जतका भी कथा भागवत बने हे, हे नी? अइसे अइसे विपत्ति पड़ गे, तब ले पति के संगत ल नी छोड़िन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही तो रामायण हे, अउ का हे? अब अतका ल जे समझ जथे नी, त जीवन में आनंद आ जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली पत्नी मन शरणागति रहिस, गए शरण प्रभु राखिहैं। एला ट्रेबल कर ना, बेस मत कर। हव। एला ट्रेबल रख, चर के रहय तब ओंघाही ते बट ले देखी। तो इतिल मोटा करबे तो ओती बेस हो जाही, गड़बड़ हो जाही। हेलो। हेलो। हाँ, रोज बोलत हन दादा, कइसे करबो? भगवान इसने ड्यूटी दे दे, हे नी? हाथ गोड़ वाला होतिस ते बात अलग हे, ते टोंटा हे। अबे नड्डा कतका सही हे, एको कनी खरास आ जाथे, गड़बड़ होथे। अब ये बने रही तब चलथे। हाँ, ये हवा कहाँ जात हे कथों? आघू डहर ले लगाव जी, त तरवा ल परही, एती काला परही। हाँ, एदे डहर पंखा लगा देते हो कोठा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अउ बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम। हाँ, कइसे? एला गाना हे, एमे बजाना हे। अइसे ये ताली बाजे, एमे भगवान के नाम हो, तब कथा म आनंद ही दाई देता हो। हरे रामा रामा, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, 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 अइसे, अइसे। रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाय के रद्दा हे दाई ददा हो। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। अउ जेकर कर्म, कर मतलब हाथ, अउ जेकर हाथ बनथे, हे नी, जीवन में बड़ सुख पाथे ओहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, अई फलानीन गढ़ के बहू बने रथे या, काला बने रही, अपन हाथ में दुख पाथे। त गोड़ डहर ले काबर दुख नइ पाय? आदमी हाथे में काबर दुख पाथे? हाथ मतलब कर्म, अउ कर्म जेकर बिगड़ जथे, त भगवान ओला सजा दे देथे। त हाथ ला बना लो, अतकीच बर कथा होत। हाथ ऊपर जोरदार, सब लवते हाथ ले नइ टांगे, तेल भक ले देव। जा सुतबे दुखही, हाँ, कलई। वो चुपे रथे त मोला देखे ल नइ भाय, मैं बता दे। अब कतका प्रयास हे, वह साल भर के बाद हे नहीं गा। हाँ, साल भर के बाद कार्यक्रम लगे हे, अउ कृपा भगवान के होहे तब हमन कर्म करबो त तोर पाबो रे भाई। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। ये दे काकर टूरी हे वो। ले खा, हमन देखबोन। ये तो बात। ले जल्दी लील लुला के रफा दफा कर। हमर जीव ललचाय बर आए। ये तो बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अरे अयोध्यापुरी में, अयोध्यापुरी में राज करे राजा, राज करे राजा। राजा राम जी, राजा राम जी, जानकी रानी, जानकी रानी। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर अयोध्यापुरी में राजा राम राज करत हे, अउ राम ह राज करत, इहाँ कोई प्रकार के कलेश नहीं होय। राम राज के वर्णन होथे इतिहास पुराण में। अउ कतको राजा होय, लेकिन एको झन राजा के अउ नाम आथे? एदे राज करिस ते बने करिस कहिके। कइसे? कोनो जुआ खेल के मर गे, हे नी का, कोनो लड़ई म मर गे, लेकिन राम राज के ही वर्णन होथे। राम राज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा राम, हाँ, राज करत हे, अउ भगवान ह राज करही तिहाँ कोई चीज के दुख होही? कोई चीज के दुख नहीं हे, लेकिन एके झन ला दुख होगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के राज में घलोक एक दू झन दोकहा रही। रावण मन ल त मार डारिस, लेकिन अयोध्या में जे भगवान के तीर में रथे, हे नी, वहू मन ला, हाँ, ये अहंकार ह नी छोड़े, हे नी, पाप ह नी छोड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिया तरी अंधियार कथे नी, त अयोध्या में रही के घलोक एक झन धोबी के मन में अतक पाप भर गे, हे नी, त नारी दूसरा घर बइठे ल गे रही, ततकीच में ओकर, हाँ, प्रति भाव ह बदल गे। ये स्त्री अउ पुरुष के रिश्ता का हे? विश्वास के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात जनम के कसम खाए हे, भांवर परे हे, अउ वो नारी ह विश्वास करके पूरा परिवार ला छोड़ के तोर घर में आ गे। कइसे? त तोरो धर्म बनथे का ओकर ऊपर विश्वास करना? त गाना भर लगात हन हमन, सातो जनम तोरे के जनम में कीरा परत हे। अउ सात जनम सफल होही का? कइसे? आजकल शादी सरल समझ गे हे आदमी। हव, मन पसंद होगे, टूरी टूरा कोर्ट मैरिज होगे, 2 दिन नी बीते, पड़ाप पड़ दी, तहन भाग के आगे। जीवन बिगड़ गे नी। ये सब बात हे भाई, त शादी अइसन नी होय। चरित्र देखो दुनिया में, पेपर में देख ले, न्यूज में देख ले, टीवी में देख ले, मोबाइल में देख ले, 2 दिन जीवन ह नी बीतत हे। अरे माता अउ पिता के आशीर्वाद, अपन बड़े के आशीर्वाद बिना जीवन ल बसहूं कबे तो सुंदर हो सकथे। सोचो न भाई, आजकल सबले बड़े समस्या इही हरे। हमन बेटी ल बढ़ा के, पढ़ा लिखा के तैयार करत हन, बेटा ल पढ़ा लिखा के तैयार करत हन। कइसे? हाँ, अउ वो सब ल मिट्टी बना के वो 2 दिन के मोह म फंस गे, बने बने होही, पइसा के रहत ले बने चलही, अउ तंगई होही तहन पड़ाप पड़ शुरू हो जाही। नी छोकरी मइके चल दी, जीवन बिगड़ गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, जीवन ल बनाना हे तो एक दूसरे में विश्वास होना। जइसे सीता जी ऊपर राम के विश्वास रहिस हे अउ राम ऊपर सीता के विश्वास रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लेकिन वो धोबी विश्वास नइ करिस गा। हाँ, परोसिन घर बइठे ल चल दिस अउ रात के जइसे वापस होइस नहीं, तब कहे लगे, "मोर डेरउठी में पाँव मत राख।" तब मैं कहीं पाप नइ करे हों महाराज। अब परोसिन घर बइठे ल चल देंव, प्रेम हे एक दूसरे से। अब बइठ के आत हों, ततकीच में तोला का होगे? कथे, "मैं वो राम नइ हों, जे साल भर ले सीता लंका में रहिस, तेला मैं राख लेंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अग्नि परीक्षा होइस होही त ओकर आँखी फूट गे रहिस हे। सीता जी के अग्नि परीक्षा होइस नहीं, अब अग्नि परीक्षा होइस हे, त ओला, वो बात ला सब जानिन होही का? राम सन लड़ाई होइस हे, हे नी, वहाँ पुल बांधिन बेंदरा भलवा मन, अई बाली ल मारिस भगवान हा, सुग्रीव ल मित्र बनाइस, लंका के राजा विभीषण ल बनाइस, त अतका सब कथा हे में लिखा गे, त वो धोबी के आँखी फूट गे रहिस, धुन कान फूट गे रहिस, के सीता जी के लंका के आए के पहिली ओला अग्नि परीक्षा लिस हे। समझ आत हे बात? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ले कतको प्रमाण देबे दुनिया ल नहीं, तब ले मन में संशय रहिथे ते नहीं मिटे। अउ संशय काय? संशय सांपनी केहि न खाया। करायत गौहा सांप चाब दिही तो डॉक्टर मुलाजा से, हकैया फुकैया से बांच जाबे। अउ संशय रूपी जेला सांप चाब दिही तो जीवन भर के ले जहर चघ गे, ओकर मन ह साफ नहीं होय ददा। त संशय मत रखो जीवन में। ये बात पता लग गे, मैं वो राम नइ हों, जे सीता जी, हे नी, लंका में रहिस तेला राख लिस। चले जा, चले जा। ये बात पता लग गे राम जी ला रे, ये तो सीता के चरित्र ऊपर दाग लगात हे, हे नी? अब ये बात ला सुन के झलोक मैं राज करहूं, त फेर मर्यादा पुरुषोत्तम मोला कइसे कही? सीता ल कहे लगे, सीता, एक घांव जइसे अग्नि में प्रवेश करे रहे ना, तइसने तोर अउ मोर बिछोह के समय आ गे हे वो। काबर? समय होते मोला भवसागर से जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान झलो कही मृत्यु लोक में ना, तो ओकरो समय हे ददा, अउ समय के हिसाब से ओला जाना पड़ही। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है। वही तो बात हे, कई झन कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवान ले आ हे, उसने मत करो, मोला डर लाग। ये लीले लूले बर आ हे का कही। सब ल भजन करना हे जोरदार। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला। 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 जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सीता जी ला, है नी, त्याग दिस गा भगवान राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सीता जी ल फेर बनवास दे दिस। राम अउ सीता अलग होइन ना, त दोनों के दुख ल का कबे। पति अउ पत्नी म अगाध प्रेम हे, कतको बड़ संकट के निवारण करिन दोनों के दोनों। अउ अंतिम समय में अलग होगे, नानमुन बात हे गा। तो वाल्मीकि आश्रम में सीता मैया के, हाँ, निवास होगे। अउ वो समय में गर्भवती रहिस माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाल्मीकि महाराज, हमरो कर वाल्मीकि आश्रम हे तुरतुरिया। उही तो हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन छत्तीसगढ़िया मन कोई मामूली आदमी थोरे अन गा, चारों जुग में हमर नाम चले। हाँ, 14 बरस बनवास होइस भगवान राम के, तब 12 बरस हमर छत्तीसगढ़ में बीते। कइसे? हाँ, सीता जी ल फेर बनवास होइस ना, त उही आश्रम में सीता जी रह गे। काबर? इहाँ जानत हे, इहाँ का का मिलथे तेला। कइसे? अउ दूसरा डहर जाबे नहीं, जंगल में तो वो चीज प्राप्त नहीं होय, ततका हमर जंगल में प्राप्त होय, छत्तीसगढ़ में। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती बड़ा पुण्यात्मा हे। हाँ, एकर सेती चारों जुग में छत्तीसगढ़ के धरती से ही, हाँ, दिव्य आत्मा मन के जन्म होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। ये धरती ल धन्यवाद हे, अउ विशेष धन्यवाद आप मन ला, माता मन ला, जे कौशल्या असन माता जन्म धरत हे, तेकर, है नी, कोख से राम के उत्पत्ति होथे। नानमुन बात हे, वो कौशल्या कहाँ के? हमर छत्तीसगढ़ के बेटी हे, जे भगवान ला पैदा करे। चाहतिस ते अउ दूसरा डहर के दई मन ला नी बला डारतिस। छत्तीसगढ़ के महतारी में पावर हे, जे राम ला पैदा कर सकथे। कइसे? एकरे सेती पहिली भोग हमर छत्तीसगढ़ के लगे। अभी रामलला के स्थापना होही त छत्तीसगढ़ के चौंर ला खाए हो।